बुधरिया। तोला काय पइत होगे कहात मोर चड्डी म भात मत पसाय कर, मत पसाय कर। एक तो एके ठा चड्डी हे मोर लंग, ओहू म तैं भात पसा देथस। सारा बेटा, तोर एतका हिम्मत, तैं मोर ऊपर चिल्लाथस रे। चिल्लाओं नहीं तो का करों? तोर चक्कर म नंगरा घूमे ल परत हे। रोगहा नहीं तो, आज तैं काकर दम म मोर ऊपर एतका चिल्लावत हस रे? काकर दम म चिल्लात हस मतलब? अपन दम म चिल्लात हंव। अउ जादा एती तेती करबे ना, त दू चार झापड़ देबो करहूं। तैं मोला मारबे रे, जेन ह आज तक मोर बर एक ठो नवा साड़ी नइ ले हस तेन ह? हव मारहूं, मार के देखांव का? आ, अभी तो चप्पल ला। कइसे ओ धरम पत्नी, का करत हस? तोर आँखी नइ दिखत हे, भाजी टोरत हंव। अउ वही तोर घर आए के टाइम हे। अरे, वो आज ऑफिस में एक्स्ट्रा काम रहिस हे, त उही में फंस गे रहेंव। अच्छा, मैं नइ जानंव त तोर का एक्स्ट्रा काम रहिस तेन ला? फेर होही तोर शक करई। जब बतात हंव ऑफिस में एक्स्ट्रा काम रहिस हे, त उही में लेट हो गिस कहिके त। कोई एक्स्ट्रा काम नइ रहिस होही, ओही तोर ऑफिस के टूरी लंग घूमे गए रहे होबे। अरे नहीं वो, ओखर साथ तो मैं पिछले संडे घूम के आ गए हंव। ओ दे, मैं तो पहिली ले जानत रहेंव। ए दादा, एकर चक्कर कोनो दूसर टूरी लंग चलत हे। अरे मोर कहे के ओ मतलब थोड़ी रहिस हे पगली। अरे ओखर साथ तो मैं ऑफिस के काम से गए रहेंव ना। भइगे, भइगे, मैं नइ जानत हंव का, तैं काबर हर हफ्ता शहर ले बाहर जाथस तेन ला? हाँ, वो तो ऑफिस के काम से जाय ल परथे ना। चुप, फोन आथे। ओ दे, मोर सउत के फोन आ गे दाई, मोर तो जिंदगी बर्बाद हो गे एकर लंग शादी करके। हेलो, हाँ, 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 निकलत हंव, निकलत हंव। अपन ध्यान रखबे। ए, ओ दे फेर शहर ले बाहर जाही का? ए दरी आही त मोर सउत लेके मत आवय दादा। कइसे बहिनी, तोर डउका काय करथे ओ? काय करही बहिनी, दारू ला पी के कुकुर कस एती तेती छुछुआत रहिथे। चार दिन हो गे चरौटा भाजी ल खात हे। ए ददा, एकर ले तो मोरे डउका ठीक हे दाई। हव बहिनी, ठीक कहत हस। वइसे तोर डउका का बूता करथे ओ? मोर डउका बहिनी, मोर डउका ह ना, जेन बूता मिलथे ओही बूता ल करथे। एको दिन घर म खाली नइ बइठे। तब तो तैं रंग रंग के साग सब्जी खात होबे बहिनी। अरे झन पूछ, सावन चलत हे ना, तबो ले रोज के मुर्गा मछरी खवई म बिट्टा गए हंव। या, सही बहिनी? त बहिनी, तोरे मजा हे बहिनी। ओ जात हे तेन ह कोन ए? ओ तो मोरे डउका ए बहिनी। भाटो हे का? ए भाटो! ओ, आ तो, आ तो, आ तो। कइसे जी, का होगे? या भाटो, ए झोला म काय लेगत हस जी? एमा? एमा चाउर तो धरे हंव, जात हंव बेचे ला, बेच के आलू बरी लाहंव। अउ तैं का अतका म बइठे हस ओ? चल घर कोती, काल बर चुनचुनिया भाजी टोरबे। बड़ा अतका म बइठे हस, चल निकल। ले, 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 ले बहिनी, मैं जात हंव, घर म मोला थोड़ा काम हवय ना। देहे हे डउकी ला, घर म पइसा नइ हे लाय बर पतरी के, अउ बात करत हे मुर्गा मछरी के। अइसने होना चाहिए।